July talni 27 salmari tangsalni hor kuthuk jorao Melaghor thanani bising khopjak Uttor Jumidepa Primary rwngnokni barindao private company o samung khlainai sikla khoroksa totrao gamsa bai sak sak kotok sorwi thwikha. Thwinaini mung Omolesh Chakraborty, umor bisi 31. হ্যাঁ, আমার ভাই। ছোট ভাই না বড় ভাই? তোমার ছোট ভাই, হ্যাঁ। নাম কি? অমলেশ চক্রবর্তী। হ্যাঁ, কি হইছে? কালকে তো বাড়িতেই আসলো সারাদিন। তো সকালবেলা আমিও ঘুমাইতেছি, পাশের বাড়ির লোক আইয়া এটান এটান দিছে, ডাকছে। তো এটান যাইয়া এটান দেখি তে এটান এটান দিছে। মানে জুলিয়া দিছে আর কি। কোন এটা? ওই তো স্কুলের বারান্দা, জুমেদা প্রাইমারি স্কুল। স্কুলটা এখন চলেনি? না। এটা বারান্দার ভিতরে। বয়সটা কত ভাই? 33। বিয়া টিয়া করছে নি? না। এটা মানে কোন থানার অধীন? মেলাঘর। মেলাঘর পিএস। इस रथ यात्रा के पावन अवसर पर स्वर्ण कमल ज्वेलर्स लेकर आया है स्वर्ण वर्षा। 1 जुलाई से 25 जुलाई तक अपना पुराना गोल्ड उसकी प्योरिटी के हिसाब से कंप्लीट वैल्यू पर एक्सचेंज कीजिए। पाइए गोल्ड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 30% ऑफ और डायमंड ज्वेलरी के मेकिंग चार्ज पर 100% ऑफ। हर परचेज पर अश्योर्ड गिफ्ट्स भी और सिर्फ बिल अमाउंट का 25% पे करके अपना गोल्ड रेट आज ही बुक कीजिए। तो इस रथ यात्रा खुशियों के साथ बचतों की भी हो स्वर्ण वर्षा। स्वर्ण कमल ज्वेलर्स, विश्वास, गुणवत्ता और बेहतरीन डिजाइन्स का नाम। Terms and conditions apply.